राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रियंका, स्वागत है आप सभी के मोर यूट्यूब चैनल प्रियंका साहू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं गाँव आए हवं और का बोलथे, अभी सो के उठे हवं, काबर के कल प्रोग्राम देखे गे रहेन ना, तो बहुत लेट हो गे रहिस हे, मतलब सुबह सुबह हमन आए हन घर, तो बहुत ज़्यादा लेट हो गे हे। तो अभी सो के उठे हवं, 8 बजत हे, बहुत लेट हो गे। जात हवं दतवन वगैरह करहा संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में मोर, है ना। संगवारी हो, इहाँ गाँव में ना बहुत ज़्यादा ठंडा है, तेखर सेती ना तबीयत थोड़ा सा खराब हो गे मोर। अउ जात हवं, अभी जस्ट सो के उठे हवं, थोड़ा घाम में बैठा, ओकर बाद फिर दतवन करहा। तो अपन मोर व्लॉग में बने रहिहू, है ना। अउ फिर देखो का का करथन तेला, आज रुकना होथे कि नहीं रुकना होथे पता नहीं, जा भी सकत हन, नहीं भी जा सकत हन। तो फिर बने रहो हमर व्लॉग में। संगवारी हो, मैं करत हवं दतवन, हन दाई? हाँ। मोर दाई घलो आहे रे, नहा धो के रेडी हो गे। हाँ, नहा धो के रेडी हो गे। रात भर सुते संगवारी हो, मैं तो, हमन जागत रहे। देखत है, रात भर अपन सुते पसरत। रात भर नहीं सुते, कतका बेर भागे ते पता नहीं लगे। हमन आए हन ना सुबह हो। दे दाई कुर्सी ना। कतका बेर भागे पता नहीं लगे। जल्दी जल्दी चिकन ला। तोला बोले हन ते तो नहीं जाओ कहे आज। नहीं जाओ कहे, हाँ। अरे यार, मैं कामा बैठा हूँ, दे मैं खटिया में बैठा हूँ। संगवारी हो, मोला वैसे ज्यादा अच्छा दतवन घसे नहीं आए। कितना? त कैसे करन, त ब्रश नहीं लाए त? चल दतवन तो घस। राख मत है ना, ठीक है। संगवारी हो, कौन कौन दतवन घसा, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। मजबूत आथे दांत। और देखो मस्त एती बर धनिया में जो सब लगे हे दे। ओ, मोर साड़ी अउ गिरत। ये दे, दाई के कपड़ा ह, लुगरा ह जी। देख आए दाई, दे हा, दे हा, दे हा। तिवरा भाजी। ए तिवरा भाजी हरय, दो पालक भाजी हरय, ए धनिया हरय, ए धनिया, दो पालक भाजी ना, दो हा। देखो मस्त गांव घर में कितना अच्छा लगता है ना गांव में। वो ए ड्राम से पानी निकालत हवं, है ना। चलो संगवारी हो, मिलथन दतवन करे के बाद, है ना, बने रहो व्लॉग में मोर। संगवारी हो, ब्रश व्रश करके मैं ह, ब्रश नहीं जी, दतवन भुला, दतवन करके रेडी हो गया। किसी वाले थोड़ी हो गए। आ देखो, अभी का बनत हे? चिकन, वो भी भट्टी में। अरे, मोर भाटो बनाही अभी। अच्छा। अरे, अभी चिकन बनात हे मोर जीजा। अरे, खड़ी मिर्च नहीं, चीज नहीं था। देखना तो थोड़ा और कलर एकदम लाल। हल्दी वाले हल्दी का घर की। हाँ। अब एती बार मोर दीदी अभी सुते, अभी नींद पूरा नहीं होय है ना दीदी? है बेचारी रात भर जागे है ना, प्रोग्राम देखत रहिस हे तो। अरे यार, देना कुछ पोछे बर। संगवारी हो, सही में गाँव में ना बहुत ठंडा लगथे, नहाए के मन नहीं होथे। जीजा तो नहाबे नहीं गए है ना जीजा? नहाबे नहीं गए ना? नहाबो, थोड़ा टाइम हो जाही। संगवारी हो, देखो तो मोला लगिस जीजा बनाही कहिके, एती बर तो दीदी ह भिड़े हेवय बनाए बर साग। अरे सेठ ह बैठे हेवय बनाए छोड़ के। कैसे दिखत हे यार कलर, खून खून कर मोबाइल माने दिखत हे। का के दीदी? फेर कहाँ जाही भाई? ए रे मोर दीदी। मोला मत दिखा दे, तो मम्मी काम खाते खाते। का हो गया? तो ठंडा दिन में तो सबके होथे वैसे हे। देख, देख, खिला। संगवारी हो, जीजा के हालत खराब हो गया, मुर्गा बनात बनात। तो खाबे तब तो भी तो मजा आही जीजा तोला। बनाए बस मामू कान सकेलत हस। हो देखो, चिकन हो गए रेडी, बहुत सुंदर दिखत हे। काकर काकर मुंह पानी आथे बताहू। एखर एदे आगे अभी तक एदे चीखत हे बैठे बैठे जीजा। हाँ जीजा। संगवारी हो, देखो नहा लिए हन इहाँ, है ना। अउ ओती बर हेवय एदे लइका मन के स्कूल। देखो गांव में ओदे लइका मन के स्कूल। तपस्वी कल्याण दास विद्यालय। और देखो संगवारी हो, मस्त गांव के नजारा, हरा भरा, बढ़िया सुंदर दिखत हे। देखो मस्त गांव के नजारा, गांव के माहौल ही बहुत सुंदर हे संगवारी, एकदम मस्त, सब तरफ पेड़ पौधा, हरियाली, है ना। अब ये ह राहेर पेड़ हे का दे हे? ए दीदी मन के पेड़, नींबू पेड़ हे एक। अच्छा, बिही पेड़ हे, बिही। ए बिही पेड़ हे ना, दे पपीता पेड़ और आमा पेड़ हे ना। ए देखा, ए दे। देखा संगवारी हो, कैसे सुते हे दाई हा, है नीचे खटिया में। ए दे। ओ परी ला दे। ओ दे मोर दीदी, बड़े दीदी, सबले बड़े दीदी, ओ दे। हाँ, देख ले, वही, वही ला। अरे दे हमर दुल्हिन छोटकन। अरे रे, पीहू रानी। संगवारी हो, क्या बढ़िया लगत हे गाँव में।